चल तनी तनी सूत रही हम। दीवार पे इतना कबाड़ हो गइल बा कि जीप में हमान आई तो का कही एटा साफ कर दे तो निमन रही। 12 बज गए ए बार भैंस पानी ना पी लो अब बूढ़ो आई तो लागी मारे। घर से सब काम कर दहनी और तन चादर उधर बिछा दी ना तो लगा खिसियाए हैं आज सार उनको के तो सीते के कोई बिछाऊं नहीं है पहले खरा चौकी पर क्या सुस्ते माई रे माई चल तनी खाना बनावे लोग गोल बनी ले खेत में काम कर ले तो लोग खिसियाए तनी लेन चोंच बना ले। बाप रे बाप पियरी माटी ढो के लियनी ह अब चेथी बना दी तबे नु घर लिपाई भादो भादवारी में सुंदर लगी अच्छा लगी। बाप रे हमरा तो बड़ा रोग बा ये दादा 5 साल हो गल हमरा को ना घर से कोनो आवत तरस ना कोनो हमरा के पूछो तरस हमरा तो टेंशन हो गइल बा नतिया के कहां डूब गइल बड़ा से मर गइल सन 5 साल हो गइल हमार ना भाई आवता ना हमार भतीजा आवता हमरा तो मन करते काम सब छोड़ दी आ छोड़ के हम चली तनी जाके ओकनी के पूछी खबर ली कि कहां बाड़ा सऊ कि हमरा के पूछतो नहीं खसन। ए पिंटुआ नतिया रे कहां बाड़े रे रे बाबू सुन ना रे हमरा घर के तो कोनो आवते ने तो रे नाती हमरा तो टेंशन हो गइल बा कि ना जाने कहिया ओइहो से हमरा के 5 साल हो गइल कोनो पूछतो नहीं छे आ ना कोनो लुगा साड़ी कपड़ा लेके आवत रसन। हमरा तो मन करता हमर सड़िया ओड़िया तनी झोरिए सजुरा के लियोई दे चली हम देखी तनी खबर ली अपना भतीजवा भईवन से। रे पिंटुआ बाबू रे कहां रह गइले रे हाले रे अच्छा लिये ले आ हम चल तनी जल ले आ चल के पूछा तनी कि काहे ने से हमरा घरे आवत हमू चल तनी आ तेहू चल बे ते तो बड़ा छुदर है छुदरई करे लागेलिस अपना ना करबे। चल तो चिंटुआ चल तो तुम देखी हम अपना भाई भतीजन के कहां बाड़ा सन कहियो नहीं खसे आवत नतिया उहे एगो बाप के बेटा हुए हम बाप के बेटी ना हई हमरा के पूछे ना आवे के चाहिए हमरा के जाने ना आवे के चाहिए सारे पिंटुआ। हां अरे पिंटुआ है झोरा भर तो आज बेगर फरियाले हम छोड़े बना अपना भाई से भतीजन से। अरे दादी हमू फरिया चल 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 कोनो पर्व त्योहार के हमरा को नहीं से पूछत आज चल तो बेगर झगड़ा कइले नाती लोग के छोड़े बना आज तो खीस हमरा उतना बरल बा जानते रे इतना सुंदर महल बनवालस इतना सुंदर गेट लगवालस आ घर बोझ भइल त हमरा के पूछलस ना बाप रे हमर भईवा बड़ा बड़ा बेईमान बारी। अरे बाप रे बाप इधर चंपा फुआ आ गईली। अरे ए बाबूजी हो बाबूजी चंपा फुआ आ गईली है। अरे बहिना अरे हमार चंपा अरे हमार चंपा बहिना आ गईली। अरे अरे बहिना अरे चंपा बहिना ए चंपा बहिना प्रणाम। नाती के बेटा दुआर पर आओ तनी 5 साल इंतजार करत करत तब नाती कर दुआर पर कहत रे प्रणाम अतर नइखे मालूम कि हमरा कितना लागल बा घाम। अरे बहिना चलो चलो महल में करो आराम। चल बहना चल और कुल हाल चाल बताओ चंपा फुआ का हाल चाल बा। नाती के बेटा तर से और कैसे कहे के पड़ी कि प्रणाम करो पर प्रणाम हमरा प्रणाम कर बाबू प्रणाम खुश रहो। ए सिंगा दादी तो हमू आई बंदा हमरो को छुआ चुकी तो बाड़ आ से करे हमरो को प्रणाम कर ले। सुननु हमारा नाती के हाथ मत लगाव हमार नाती ना जाने कितना मांगला के बाद कति को सुंदर नाती हमरा भइल बा। दादा के मुंह में मुतला रहे खिसियात अब देखब मुंह में मुत दलस तब हमार नाती दादा ना खिसियलन आ तू जौन के बाड़ा के हमरा नाती के थप्पड़ मार दहल तू देखत रहो भाई। अरे बुर्बक बा बुर्बक ही कहियो होशियार ना हुई। ए फुआ माफ कर हम का जाने जे सारवा अपना देवता लोग से मांगला से ये भइल भाई। अरे तोरा क्या मालूम बाटे हमर कितना दुलरुआ नाती बाटे। अरे हुआ दिया बनी ए चंपा बहिना चल कर आराम तोरा लागल बा घाम झगड़ा झुगड़ी छे चल रे बाबू। एक फुआ से लागत है बड़ा ओबर पीछे से लागत है बड़ा जोबर। ए नाती
केला तू का जानता रहो तो पुरानका ओन हम खइले बानी वो ओन हम खइले बानी ए पतोहिया कहाँ बाड़ू सर हे बहना आइल बिया चंपा बहना आइल बिया ओकरा के सेवा करो सरे बड़ा खिसी आइल बिया आओ सर कारे 2 घंटे से फुआ जी आइल बनी आ खुशी आइल बनी कौन तनी सेवा सत्कार कर दिहल जा तो ओई बेर से आइल बड़ी बाप रे बाप उही बेर से बोल तारी खिसिया के भागहु लगी है फुआ जी करना अरे बाप रे बाप 1 घंटा हो गए ओइले आई फरके फतिया कौन हमरे लगे आके बैठतिया फुआ करना हाय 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 देखो ई तो रौरी लागतिया ई तो अलगोर से हमरा से भागतिया तोनी के तो हमरा रोहन देख के एकदम जीव में खाके लागोई बाटे हां हमरा पूरा धमन को तोनी के साफ खने घेकुर मार के बड़ बाड़ी को ई बत्ती के हमरा भरे में तू भेजो आय अतन तो रोहन ऐसन बाटे कि हमरा तो मन करता कि पूछ दी बड़ा लोग बुझा फुआ जी रो से बड़ा खिसिया लागतानी बाप रे बाप पे नोखी जानते पूरा धन को पहले हमरे राज रहे अब तो के आयु सन त हमरा धन के पूरा तन के राज छीन लहनु सन अति तन को सेवा नोखी कर 1 घंटा हो गइल हमरा आइले आ तो बोते नोखी हमरा आवत फिर रोज रे खाली हमरा सब पहिले आइले हां छोड़ी अब आइल बन सेवा करवाई छुपा जाई एलर्जी और खत्म हो जाई ए फुआ जी बड़ी दूर से आइल बनी और गुड़वा दुखा गोली दी दबा दी ठीक है कहता बाप रे बाप चलो चलो त हमारे हिच हो गइल बाटे अच्छा टेंशन मत करिए छोट को तो फुआ जी के मुड़े पे लगा दो तेल ठंडी ठंडा जाए फुआ जी आइल बन तब से कितना गरम बानी no. बाप रे बाप हम तो जुड़ा गइनी आशा गइनी ना जाने कोइसन तेल लगौलसी पूरा देह बसा गइनी हटा रे देखो तरहु कि ना जाने कोइसन बसाता हेयर फाइट के तेल है हेयर फाइन के अरे तो हमरे दूसरे दिन के सेवा सब करी तो बसाए लगे ना सब बुझा के दिया तना नहा के आइल बाई तो दुआरे रही सब बनपत रहे बगली में तो पैसा है नहीं क्या सब्जी महंगाइल बा आज हुए बाजार आइल बिया बहिनिया चली बहिनिया से पूछी जे कथी सब्जी खाई ए फुआ जी कोई अपना घर के हाल चाल पतो ही राव जाने ललो कि ना बाप रे बाप हमार को तो ना जानी लो तो जानते रहे उनकर के छाती पर चढ़ उनकर के बाकी मस्त आ गई तो हमने खनिया बारी से हमार को तो हमरा के तो छनन मनन कोइले रहली स केने बैठाई केने उठाई केने की काफी आई 1 घंटे से तनी के घरे हम आइल बानी आ बाप रे बाप तनी तो रहन तो देख के करे से हमरा हुक हो गई बा हे न कोनो करली सरे आई तनी तो रहन ऐसन बड़े घर से मार के बेलगा दी है जा हां ए फुआ जी ठीक कहता नहीं राव बोली बात से बुझाते जे बहुत जानत होई हां ना जानी लो ना जाने तो धन तो हम करे ना दे यार मुंह में से अपना सेहत टपकत रे बाप फुआ जी के तो बाप रे ऐसन बोली में मिठाई बात ना उनकर बोली मीठ बजे उनकर पतो ही हाथ से पलेले हुई है सन बाप रे रोज लतियावत हुई है सन जब नैहर में है ना सनवाई कर तरी अपना भाई बाप से तो ससुर में कितना पतो इनके संग लतालुती करत हुई है बड़ाई कितना करत तरी पाद तरी मारे कोई बेर से भरर पढ़ाई बाप रे वो बोली में खाली गोलिए लागता हमार तो जीव करता जे हमार सास रहती तो जब सांसें निकाल देती दुलही अरे कथी बतियाओ तो हमरा कहीं कुछ सुनाला सब बतियाओ तंजे फुआ जी ढेर दिन पर आइल बनी ओई से राव सेवा सत्कार औरी करे से सोचतानी जब बहुए बतियाओ तंजे काट मानी जा सुना के ना करो बाग रे पतो इधर हमरा कम सुनाला तू के कम सुनाला जी अरे तनी हम कुछ सुनी ले हां त रात बात नहीं की जब बतियाओ चंपा बढ़िया आज बिजली का बाजार हो गया बोल कौन कथी के सब्जी खोइबे लौकी ले आई कि घेवड़ा ले आई कि भिंडी ले आई कथी के आपके बरगद ले बरगद ए नाती के बेटा तारे घर में 5 साल पर आइल बानी आ सब्जी के बात को बता रहो अरे हम खस्सी के मीट खाए बिना खिचड़े जैसा राजा खस्सी के मीट लिया नाती सब दिन का निकाल आदमी का खस्सी के मीट खाए तब हम घरे जाए ए हिले वाला नोची तारा घर से रे पतोहिया
रे बढ़िया के तो बड़का फरमाइश बारे रे बहुत ये खसू के मीट खाए तबे ये तारा घर से जाए पैसा हमने के लगा नहीं है वैसा नहीं है आय हाय हाय रे तन के साफा की मांगला बड़ा बता दे हम नाम के झलमू बड़ा सन तन के लगे रुपया नहीं तो हम तो हतिया हमारा तो चेक में 500,000 हमेशा बांध रहेगा रे तन के खाली नाम के बाद से रे भाई हुआ खाली बंदे दे बोले दे तक से बनौले बारे भाई एक तनी किया हमरो के किया आ ई बनियो के खिया ले बनियो के हुडाले भर रे चूस तो खइबे ले आओ तनी ए सुन रे हां चूस्ता ले लिए तनी लामा पीस लिए सीधा वाला हो ये छोटकी जाए दे फुआ जी केतना खिसिया बानी बाकी खेसू के मीट खियावतानी जाए दे हमरा के पाकत आदमी लिए तो जाए के तो ना तो बूढ़ा बा हम के बूढ़ा बड़ा मोइला हम खाली भांडा तिरोई रखला मान अरे हम जानतानी रे पेट काट के तनी के धन बनौले बाड़ा तने तो तनी के बस के ना रहल है पाका पिटवावल तो अरे भाई हां तू काहे मोइला बाड़ा तू काहे ऐसा करवा अरे हम जानतानी हमार भाई हो एक नंबर में के चूस ह 1500 ये भाई के धारा बन अल्लाह संतनी हो के पापे तो न्यूज़ का नाम ले बस के फुआ जी आई रनिया अरे रे तू सत्य है अरे रे तू सत्य है गोइल बा हमार भईवा खसी की मीट ली आवे भर पेट खाएब आ तब हम एकरा घर से जाएब एतेल हम आराम कोली पतोहियो चल गई स भईओ चल गई चल तनी सूत रही हम